संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, देख सकथो हमर गांव के नजारा कतना अच्छा हे। अभी हमन हा जाथन पानी टंकी में, हमर फेवरेट जगह पानी टंकी। अभी ना ओ पार जाहूँ, तेला देखहू संगवारी हो, हमर गांव में पूरा पानी ही पानी। लेकिन ये साल बहुत कम बाढ़ आ हे, अगर अउ ज्यादा एक दिन अउ गिरतिस ना, तब पूरा बाढ़ आतिस। अभी ये बहुत कम हे। तो देख सकथो, अभी हमन ह जाथन पानी टंकी में। जे लॉक हे। जे लॉक हे, अभी काम वाम चलत शायद एमा। तो संगवारी हो, ये दे, अभी जो सोलर वाला जो प्रोसेस हे, वो चलत हे। सोलर में जो पानी सप्लाई होए के प्रोसेस अभी चलत हे। देख सकथो, कतना दूर पानी आ गे हे, पूरा खेत मन में भर गे हे, पूरा पानी ही पानी हो गे हे। अउ ए साइड के नजारा तो अउ एकदम गजब के हे। तो देख सकथो, ए हरे हमर गांव के टंकी। तो ये दे हमर देखो मंदिर कतना सुंदर दिखत हे। पूरा नदिया के बीचों बीच में हमर मंदिर हेवे, तो बहुत ही ज्यादा सुंदर दिखत हे। जब पूरा पानी आथे तो नंदी महाराज पूरा डूब जथे, अउ जो मंदिर के जो सफेद वाला भाग हे, वो पूरा डूब जथे। संगवारी हो, संगवारी हो, देख सकथो, हमन ह पुल में खड़े हन अभी। तो पुल में वो हमर जो मंदिर के नजारा हे, वो कुछ ए ढंग ले हे। बहुत ही सुंदर दृश्य हे। अभी हे शाम के समय, अभी 6 बजे हे, तो बहुत अच्छा दिखत हे। अभी हमर नंदी महाराज जी हे, वो पूरा नहीं डूबे हे। जब पूरा बाढ़ आथे ना, तो पूरा डूब जथे। कबड्डी खेले का रही? संगवारी हो, पहिली जब ए पुल नहीं बने रहिसे, त ना पूरा ओ साइड डोंगा चले, जो दिखत ना, ओकर डोंगा चले, तो जतना भी यात्री मन हे, वो डोंगा से होके पार होवे। देखो संगवारी हो, पूरा कांदी कचड़ा सब परे हे। वही दे मोर चप्पल हरे संगवारी हो, वही दिखत हे। ओदे, ओ मोर चप्पल हरे, ओदे। मैं हा दान करे रहे हो। धान लुवल गे रही तब के होही। हाँ, ओकरे कर कोलगेट दिखत हे, उहिल महू मीत छपे के रहे हो। देख के मोबाइल में। पटवा का भाजी हरे? मोबाइल पे काहे सीधा ये जो भाजी दिखत संगवारी हो, वो करमत्ता भाजी हरे, लेकिन नदिया में हे, त बड़े बड़े पाना के हो गए हे। ये दे, पूरा हर जगह वैसने अतना गंदगी रहिसे, लेकिन बाढ़ आइसे तो सब सफाई हो गए। देख सकथो हमर गांव के नजारा ला। कैसन हे रे? तो संगवारी हो, जो दिखत हे सादा सादा, ओ दे, ओ हरे हमर गांव के मुक्ति धाम। अभी पानी। संगवारी हो, ये मालती नवा साफी, अरे मालती दीदी के देख सकथो संगवारी हो, ओ दे, मैं दान कर दे हो साफी ला। नंदिया ला। नंदिया ला दान करे हो साफी ला। ओमरा आँख पोंछ के साफ करे। गरमाता भाजी दान करे नंदिया। हाँ। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आज हमन आए हन नंदिया घूमे ला। हाँ। हमन ला बहुत मजा आवत हे। हाँ। तब बोल कतना मजा आत हे। साल में लास्ट पहली बार बाढ़ आए संगवारी हो। सावन में तो बाढ़ आएच नहीं रहिसे, तब भादो में बाढ़ आए। हाँ। पानी ह गिरेच नहीं रहिसे, तभी 3 दिन के लगातार बारिश में पानी गिरिसे, तब बाढ़ आए। त आज हमन घूमे ला हन, वो भी मालती सन। वो भी बहुत मजा आथे। अउ हमर पूरा संगवारी हे पीछू ती। लेकिन एक चीज के कमी हो गए संगवारी हो, गुपचुप वाला नहीं आहे। कुछ खाए पिए के नहीं है संगवारी हो, बस खाली पीली घूमना है। घूमत लेकिन बहुत मजा आथे। बहुत मजा आथे। तो हमन आ गेन हमर एक पार, खट्टी पार। ए हरे खट्टी गांव, खट्टी गांव के एरिया जेला हमन कब्जा कर रथन, हई मन नहीं, मतलब, हाँ। हमरे गांव असन लागथे हमन ला। हाँ। बहुत ही ज्यादा हरा भरा है संगवारी हो, ए साइड के जो माहौल है, वो बहुत ही ज्यादा हरा भरा है, बहुत ही मजा आथे। तो बहुत ही आनंद लगथे ए साइड आबे ता। देख सकथो संगवारी हो, खट्टी साइड ले हमर गांव के जो नजारा है, ओला देख सकथो, बहुत ही रमणीय नजर आथे। मतलब मन ला एकदम सुकून पहुँचथे, हमन देखथन। संगवारी हो, अभी शाम के 6 बजे हे, तो देखो आसमान भी बहुत अच्छा अपन जगह में, सूर्य भगवान जी हे वो अपन जगह में चल दे हेबे, तो बहुत अच्छा दिखत हे। और देख सकथो आसमान ला नीला नीला, ये देखो। अउ उही संघरा हमर मंदिर भी बहुत अच्छा दिखथे एदे। संगवारी हो, ओ देखो, पेड़ मन म बइठे हे कोकड़ा, जेकर अइसे मान्यता हे, हमर सियान मन कथे कि जतने जादा कोकड़ा के बढ़ोतरी रथे, ओतने जादा ही पानी गिरथे। हो, ए हरे हमर बचपन के स्कूल, जेन म बहुत ही सुनहरा याद छुपे हुए हे। तो देख सकथो, आवव दिखात हों, अभी गेट लगे हे, शाम के समय हो गए हे। तो हो, हमर गांव के स्कूल यहाँ ना पहली से पांचवी तक हे, तो बहुत ही अच्छा लगथे। यहाँ के जो नजारा हे वो बहुत अच्छा लगथे, देख सकथो एदे। त अब आ गेन हमन हा हमर गांव के शनि मंदिर में, जेन हा ग्लोब के आकार के बने हे अउ जेकर निर्माण हा करीबन 2 साल हो हे। तो ये हरे हमर शनि मंदिर। जब भी कोई हमर गांव में उपवास वगैरह रथे तो इहिचे चढ़ाथे, सब जो चढ़ौतरी वगैरह हे वोला इही मंदिर में चढ़ाथे। ए हरे हमर गांव के वर्मा किराना एवं जनरल स्टोर्स। जी हाँ, सब्बो प्रकार के केक उपलब्ध हे। हाँ, एक्वेरियम। अउ संगवारी हो, इहाँ रंग रंग के एक्वेरियम मिलथे मछली पालन करे के। देख सकथो एदे। मछली एवं मुर्गी पालन रे, ओदे करव ना। इहाँ जो है ग्राहक सेवा केंद्र भी हेवे, अउ इहाँ सब्बो प्रकार के देख सकथो रंग बिरंगी मछली के एक्वेरियम उपलब्ध हे। तो आप मन अगर तीर तखार के होहू, जौन भी देखत होहू तेहा, तो यहाँ से खरीद सकत हो एक्वेरियम ला। अउ इहाँ सब्बो प्रकार के देख सकथो आइसक्रीम वगैरह मन हे, ये दे। ओला एक ठो रानी। हाथ ला हटा, हाथ ला हटा। एक ठो अउ। ये तो चांटी हे का रे? ठंडा चीज हे का यार? ये देख, ठंडा चीज हे। हम नहीं खान बहिनी। एक ठो दे ना। एक ठो घर के लेगा दे, पिघल। तो संगवारी हो, अब हो गे जाए के बेरा। तो आशा करत होहूँ कि आप मन ला जो हमर गांव के नजारा हे वो अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और चैनल में नवा होहू तो सब्सक्राइब जरूर कर दुहू और कमेंट जरूर करहू कि आप मन ला कैसे लागिस तेला। धन्यवाद। सब झन बाय बोलो। बाय बाय।